संगवारी हो, आज के ये वीडियो म मैं आप मन ला प्रकार अउ स्केल की सहायता से निम्नलिखित कोण बनाइए कहत हे। ठीक हे, तो मैं आप मन ला प्रश्नावली 15 के प्रश्न क्रमांक 4 ला हल करके दिखात हौं। ठीक हे, येमा हमन ला कुछ कोण दिए गे हे, वोला सिर्फ प्रकार अउ स्केल के सहायता से बनाना हवय। तो चलो संगवारी हो, शुरू करथन। ठीक हे, ये ह का हरे, ये मेर बोलत हमन ला 60 अंश के कोण बनाना हे। ये हरे हमर प्रकार अउ ये हरे स्केल। ये दोनों उपकरण के बारे म यदि आप मन ला अच्छा से जानना हे तो मैं ह एकर ऊपर वीडियो बनाए हौं, वो वीडियो के लिंक ला मैं आप मन ला ऊपर आई बटन म देवत हौं, जाके देख सकत हव आप मन ह। अउ प्रकार अउ स्केल की सहायता से कइसे हमन कोण बनाथन, वोला भी मैं आप मन ला बता चुके हौं। तो वो वीडियो के भी लिंक ला मैं ह ऊपर आई बटन म देत हौं, ओला जाके यदि देख लू आप मन ह, तो ये जो प्रश्न दिए गे हे, येला आप मन ह खुद से ही हल कर सकत हव। तो चलो संगवारी हो, शुरू करथन। 60 अंश के कोण बनाना हे, तो 60 अंश के कोण बनाए बर हमन ला सबले शुरू पड़ही स्केल के जरूरत। ठीक हे, स्केल के सहायता से सबले शुरू आप मन ला का करना हे, एक ठो रेखा खींचना हे। ठीक हे, स्केल के सहायता से कोई भी नाप के आप मन ह एक ठो रेखा खींच ला। ठीक हे, तो देखो मैं खींचत हौं ये। ठीक हे, स्केल के सहायता से का होइस, मैं ह रेखा खींच देंव। ठीक हे, रेखा म का हवय, दू ठो बिंदु हवय। तो ये बिंदु ला मान लेथौं मैं ह ए बिंदु हरे, अउ ये बिंदु ला मान लेथौं कि ये ह बी बिंदु हरे। ठीक हे, अब आप मन ला का करना हे, प्रकार के जरूरत पड़ही आप मन ला। ठीक हे, प्रकार ला अपन कोई भी नाप से फैलाहू, फैला के आप मन ला रखना हे ए वाला बिंदु म। ठीक हे, तो ए बिंदु म रखना हे कुछ ये प्रकार से। ठीक हे, अब ये ए बिंदु म आप मन का करव, प्रकार के नोक ला इसे रख दव। ठीक हे, रखे के बाद आप मन ला कोई भी एक ठो का करना हे, इसे चाप काटना हे। ठीक हे, कुछ ये प्रकार से का होही, आप मन के चाप ला इसे काटना हे। ठीक हे, ये देखो मैं काट देंव, है ना। काटेव तो का मिलिस हमन ला ये, ठीक हे, ये जो प्रकार जतका फैले हे ओला ओतके फैले हुए आप मन रख दहू। ठीक हे, अब का होही, हमन ला ये मेर एक ठो बिंदु मिलिस। ठीक हे, ये मेर का मिलिस, एक ठो बिंदु। ठीक हे, एकर मैं ह नाम ले देथौं कि ये ह कोई हमन ला सी बिंदु मिले। ठीक हे, हाँ, अब आप मन ला का करना हे, फेर से प्रकार ला उठाना हे। अभी जेन नाप के चाप काटे हव, उही नाप के चाप ये सी बिंदु म रखना हे। ठीक हे, ये प्रकार से सी म रखना हे। ओकर बाद एक ठो आप मन ला चाप ऐसे काट देना हे। ठीक हे, ऐसे, ठीक, काट देव। काट देव तो का मिलिस आप मन ला, फेर से एक ठो बिंदु मिलिस ए मेरा। ठीक हे, ये बिंदु के नाम लिख देथन, ये ह डी बिंदु हरे। ठीक हे, अब का करबो, स्केल के सहायता से ये ए बिंदु अउ डी बिंदु ला का करना हे, आप मन ला मिलाना हे। ठीक हे, तो चलो एला मिलाथन। ये देखो, स्केल के सहायता से मैं का करेंव, ये ए बिंदु अउ ये डी बिंदु ला मिला देंव। ठीक हे, हाँ, तो अब जो ये मेरा कोण बनिस, वो ह बनिस 60 अंश के, है ना। आप मन चाहो तो चेक भी कर सकत हव, येला मैं आप मन ला नाप के दिखात हव कि ये 60 अंश के कोण बने हे। ठीक हे, येला आप मन ह फिट करो, देखो संगवारी हो, 60 अंश के ह का बने हे, कोण बने हे। ठीक, तो ये तरीका से हमन ह 60 अंश के कोण बनाएन। ठीक हे, अब हमन ला 90 अंश के कोण बनाना हे। ठीक हे, 90 अंश के कोण, तो 90 अंश के कोण कइसे बनाबो, चलो शुरू करथन। ओकर बर हमन का करबो, पहिली ये स्केल के हमन ला का परही, जरूरत परही। ठीक हे, तो स्केल के सहायता से आप मन का करहा, कोई भी नाप के एक ठो का खींचा, रेखा। ठीक हे, मैं जैसे ये खींचत हौं कोई भी नाप के रेखा, ये का करेंव मैं ह, कोई भी नाप के एक ठो रेखा खींचेंव। ठीक हे, रेखा म दू ठो बिंदु हवय। ठीक हे, एला मान लेथन ए ह ए बिंदु हरे, अउ एला मान लेथन ए ह बी बिंदु हरे, है ना। अब आप मन ला का करना हे, अब आप मन ला प्रकार ला उठाना हे अउ कोई भी नाप के, आप मन के मर्जी, ठीक हे, कोई भी नाप के का करहा, एक ठो इसे चाप काटहा आप मन, ठीक है। कामा? ए बिंदु म रख के, ठीक है। तो ए बिंदु म का करेन, रखेन, अउ कोई भी नाप के का करेंव मैं हा, चाप काट देंव, ठीक है। ये, ठीक है, चाप कट गे। अब हमन जब चाप काटेन, ठीक है, येला आप मन ला अब छूना नहीं है, ठीक है, प्रकार अतके कन म रही, एला आप मन कम ज़्यादा नहीं कर सकव, एला चुपचाप रख दहा, है ना। अब एमर का मिलिस हमन ला, एक ठो बिंदु मिलिस, ठीक है, एला नाम देथन तन C बिंदु, है ना। अब फेर से प्रकार ला उठाना है आप मन ला, अब एकर नोक ला कामा रखना है, C म, ठीक है। C बिंदु म रखे के बाद एक बार ऐसे चाप काटहा, ठीक है। फिर आप मन प्रकार ला रख देहू, फिर ए मेर का मिलही आप मन ला, कोई बिंदु मिलही, D बिंदु, बिंदु D मिलिस, ठीक है। अब फिर से आप मन प्रकार ला उठाहा, फिर से आप मन का करहा, ऐसे चाप काट देहू, ये कुछ ये प्रकार से आप मन ला ऐसे चाप काटना है, ठीक है। चाप काटे के बाद फिर रख दहा आप मन प्रकार ला, ठीक है। ओकर बाद ए मेर भी हमन ला का मिलिस, कोई बिंदु मिलिस, ठीक है। तो ए बिंदु के नाम रख देथन हमन E, ठीक है। फिर से आप मन ला का करना है, प्रकार ला ऐसे एमा रखना है, E वाले बिंदु म, है ना। अउ फिर से आप मन ला एक ठो चाप काट देना है ये मा, ठीक है। ये चाप कट गे, ठीक संगवारी हो। तो चाप कटिस तो ए मेर भी का मिलिस हमन ला, एक ठो बिंदु मिलिस। कौन से बिंदु मिलिस? A, B, C, D, E हो गे, एला मान लेथन F बिंदु, ठीक है, है ना। अब आप मन ला का करना है, ठीक है, पूरा प्रक्रिया ला समझव। सबले शुरू का करेन, एक ठो रेखा खींच देन AB, ओकर बाद A ला हमन केंद्र मान के एक ठो बड़े से चाप काटेन, ओकर बाद C म उही नाप के फेर चाप काटेन तो D मिलिस, D म रख के फेर उही नाप के चाप काटेन तो E मिलिस, अउ E ले फेर उही नाप के चाप काटेन तो F मिलिस, ठीक है। अब आप मन येला फैला सकत हव, आप मन के मर्जी, ठीक है। तो मैं का करत हव, अब एक ठो चाप मैं का करत हव, ये C से ऐसे ऊपर की ओर काटत हव, ठीक है संगवारी हो। ये ऊपर की ओर का करत हव, मैं ह एक ठो चाप काटत हव, ठीक है, कामा ले, C ले। अउ उही नाप के चाप ये F ले मैं का करहा, ऐसे काटहा, ठीक है। तो F बिंदु ले भी मैं का करत हव, उही नाप के ऐसे चाप काटेंव, ठीक है। तो मोला का मिलिस, ये मेर भी एक ठो बिंदु प्राप्त हो गे, है ना। एला मान लेथन यह कोई बिंदु P हरे, है ना। अब आप मन ला का करना है, स्केल के सहायता से A अउ P ला का करना है, मिलाना है, ठीक है। तो चलो स्केल के सहायता से A अउ P ला का कर देथन, हमन मिला देथन। तो ये A अउ P ला मैं का करत हव, इसे मिला देंव, है ना। तो ये जो आप मन के बनिस कोण, ये ह 90 अंश के कोण बनिस, ठीक है। आप मन चाहव तो आप मन चांदा से नाप के भी इसे देख सकत हव। देखो संगवारी हो, बिल्कुल यह 90 अंश के कोण बनिस हे, ठीक है। हो सकत है आप मन ला थोड़ा से एमा परेशानी होइस होही, काबर एमा काम ज़्यादा है, लेकिन वीडियो ला आप मन रोक के भी देख सकत हव मैं का का करत हव, ठीक है। तो ये तरीका से हमन का का कर डरेन, प्रकार अउ स्केल के सहायता से 60 अंश के कोण बना डरेन अउ 90 अंश के कोण बना डरेन, ठीक है। तो ये मेर मैं ह लिख भी देथव कि ये जो कोण बने हे, यह 60 अंश के बने हे, अउ ये मेर जो इसे कोण बने हे, है ना, वो कतका है, 90 अंश के कोण बने हे, ठीक। तो ये तरीका से हमन 60 अंश अउ 90 अंश के कोण बनाएन, ठीक है संगवारी हो। हाँ, अब का करथन, अब आगे बढ़थन, आगे प्रश्न का दे हे। तो अब हमन ला बोलत हे कि 120 अंश के कोण बनाना है, काकर, प्रकार अउ स्केल के सहायता से। तो चलो 120 अंश के कोण बनाथन। 120 अंश के कोण कैसे बनही? वो ह ऐसे बनही। आप मन ला का करना है, एक ठो रेखा खींचना है, ठीक है। आप मन हा एक ठो रेखा खींच दहा ए मेरा, ठीक। देखो मैं का करत हूँ, एक ठो रेखा खींचत हूँ। आप मन के मर्जी, आप मन जतका लंबा खींच लो, ठीक है। ये एक ठो रेखा खींच देन, ठीक। रेखा खींचे के बाद का होइस, ये रेखा म हमन ला दू ठो बिंदु मिलिस, है ना। तो एला मान लेथन ए ह ए बिंदु हरे अउ एला मान लेथन ए ह बी बिंदु हरे, ठीक। अब आप मन ला काकर जरूरत पड़ही? प्रकार के। तो कोई भी नाप के आप मन का कर सकत हव? चाप काट सकत हव। ये नोक ला आप मन ला ये बिंदु ए म रखना है, है ना। अउ कोई भी नाप के ऐसे का करहा आप मन, एक ठो चाप काटहा। ये कोई भी नाप के का करहा आप मन हा संगवारी हो, चाप काटहू। ये ठीक है, आप मन संगवारी हो पेंसिल ला फिट करके करहू, मैं आप मन ला समझाए बर एमा पेन ला फिट करे हूँ, है ना। तो कोई भी नाप के का करहा आप मन, एक ठो चाप काटहू। ये थोड़ा से मेरा आप मन ला परेशानी हो सकत है, है ना। अब आप मन ला का करना है, अब इही नाप के चाप, ए मेर हमन ला एक ठो बिंदु मिलिस, ठीक है, प्रकार ला छूना नहीं है। अब ए मेर हमन ला एक ठो बिंदु मिल गे, एला मान लेथन एहा सी बिंदु हरे, ठीक है। अब ये प्रकार के नोक ला आप मन, मैं पहली चेक करत हूँ संगवारी हो कि सही साट हवय कि नहीं है। तो प्रकार के नोक ला का करना है, आप मन ला सी बिंदु म रखना है, ठीक है। तो सी म रख के एक ठो ऊपर की ओर इसे आप मन चाप काटहू, ठीक। ओकर बाद का मिलही, प्रकार ला आप मन रख दुहू। ए मेर हमन ला कोई बिंदु मिलही डी, ठीक है। अब प्रकार ला फिर से उठाहू, अब डी बिंदु म रख के आप मन का करहू, फिर से एक ठो ऊपर की ओर इसे चाप काटहू, ठीक है। तो ए मेर भी हमन ला का मिलही, एक ठो बिंदु मिल गे, ठीक है, एकर नाम दे देथन ई, है ना। अब आप मन ला का करना है, ये ए अउ ई बिंदु ला आपस म का करना है, मिला देना है, ठीक है। ये ए अउ ये ई बिंदु ला, तो चलो एला हमन का करथन, इसे मिला देथन, ठीक। अब मिला देन तो ये मेर हमर बनिच 120 अंश के कोण, है ना। तो चलो नाप के देखथन हमन हा। देखो संगवारी हो, बिल्कुल 120 अंश के कोण बने हे। ये 110, ओकर बाद 120, ठीक है। का होथे संगवारी हो, जब हमन एक बार चाप काटथन तो 60 अंश के कोण बनथे, ओकर बाद दू बार चाप काटथन तो 120 अंश के कोण बनथे, ठीक है। तो एकर सेती ये मेर बनिच 120 अंश के कोण। तो ए मेर मैं लिखत हूँ, ये जो हमर कोण बने हवय, वो ह 120 अंश के हे, ठीक। हाँ, अब संगवारी हो, हमन ला का करना है, 150 अंश के कोण बनाना है। तो चलो 150 अंश के कोण बनाबो स्केल अउ प्रकार के सहायता से, ठीक। तो एकर बर आप मन ला का करे ल पड़ही, एक ठो रेखा खींचे बर पड़ही, ठीक है। तो मैं का करत हूँ, एक ठो रेखा खींच देत हूँ, है ना। तो मैं का करत हूँ, एक ठो रेखा खींचत हूँ। ये कोई भी नाप के आप मन का करो, एक ठो रेखा खींच लो, ठीक है। ये का करें, रेखा खींच दें, ठीक है। रेखा खींचेन तो हमन ला बिंदु मिलिच। मान लेथन कि ए ह कोई बिंदु ए हरे अउ ए ह कोई बिंदु बी हरे, ठीक है। अब आप मन ला काकर जरूरत पड़ही, प्रकार के, ठीक है। प्रकार ला आप मन कोई भी नाप के फैलाहू, है ना। फैलाए के बाद आप मन ला का करना है, ये नोक ला प्रकार के ए बिंदु म रखना है, ठीक है। ए बिंदु म रख देन। ए बिंदु म रखे के बाद आप मन ला एक ठो चाप काटना है, ठीक है। कोशिश करो कि एला बहुत बड़े आप मन हा चाप काटो, कुछ ये प्रकार से एकर चाप आप मन ला काटना है, ठीक है। ये ठीक, तो हमन का करेन, चाप काट देन। चाप काटेन, ओकर बाद आप मन ला एला जस के तस रख देना है। चाप काटे के बाद ओला कम ज़्यादा कुछ नहीं करना है। अब ए मेर हमन ला का मिलिच, एक ठो बिंदु मिलिच, सी मिलिच, ठीक है। फिर आप मन प्रकार ला उठाओ, नोक ला बिंदु C म रखो, फिर एक ठो चाप काट दो, ठीक हे। ओकर बाद फिर का होही, फिर ए मेर एक ठो आप मन ला बिंदु मिलही, ठीक हे, एकर नाम रख देथन D। फिर आप मन प्रकार ला उठाओ, नोक ला D म रखो अउ फिर एक ठो अइसे चाप काट दो, ठीक हे। अब ए मेर भी का होही, आप मन ला एक ठो बिंदु मिलही, ठीक हे। एकर नाम आप मन ला का रख देना हे, E रख देना हे, ठीक हे। ओकर बाद फिर से आप मन प्रकार ला उठाओ, अब E बिंदु म रखो, है ना, अउ फिर से का करो, एक ठो चाप काट दो। तो ये प्रकार से अइसे चाप कटही, ठीक हे। फिर आप मन एला रख दो। ओकर बाद ए मेर भी का मिलही, एक ठो बिंदु मिलही, एकर नाम दे देथन F, ठीक। अब फिर से आप मन ला का करना हे, प्रकार उठाना हे, ओकर बाद एला F वाले बिंदु म रखना हे, है ना। ओकर बाद F बिंदु म रखे के बाद एक ठो अइसे चाप काट देना हे, ठीक हे। चाप काटे के बाद फेर एला वापस रख दुहू। ए मेर भी आप मन ला कोई बिंदु मिलही, ठीक हे, एकर नाम आप मन ह G रख दव, ठीक हे। अब फिर से आप मन ला प्रकार उठाना हे, नोक ला ये G बिंदु म रखना हे, है ना, अउ G से फिर एक ठो अइसे चाप काट देना हे, ठीक हे। अब एकर नाम आप मन का रखव, H रख दव, ठीक हे। हाँ, अब ये हमन का करेन, प्रकार अउ स्केल के सहायता से चाप काटत गेन, ठीक हे। अब आगे के प्रक्रिया ला समझव। प्रकार ला उठाहा, कोई भी नाप के कोशिश करव, ज़्यादा फैला लव, ठीक हे। तो कोई भी नाप के चाप काटना हे, कामा ले? एक ठो चाप ला काटना हे ये C बिंदु ले, ठीक हे। C बिंदु में प्रकार ला रखव अउ ऊपर की ओर एक ठो बड़े से चाप काट दव, ठीक हे। चाप काट देन, हाँ। अब प्रकार ला उठाव अउ ये जो हमन H बिंदु रहिस हे, एमा एला रखव अउ एक ठो चाप आप मन फेर अइसे काट दव, ठीक हे। तो अब का होइस, ए मेर हमन ला कोई बिंदु मिलिस, ये मेरा, एकर नाम दे देथन, यह कोई P बिंदु हरे, ठीक। अब का करना हे हमन ला, ये स्केल के सहायता से A बिंदु अउ P बिंदु ला का करना हे, मिलाना हे। तो चलो एला हमन ह मिला देथन, A बिंदु अउ P बिंदु ला। तो येला हमन का करें, दोनों बिंदु ला मिला देन, ठीक हे। तो ये मेर जो कोण के रचना होही, ओह का होही, 150 अंश के होही, ठीक हे। आप मन ह नाप के भी देखव, ठीक। येला फिट कर देथन चांदा ला। देखो संगवारी हो, 0 से जब एती बर आहा आप मन ह, तो 140 के बाद हवय 150, है ना। तो 150 ले सीधा हमर रेखा गे हे। तो ये मेरा आप मन ह अइसे लिखू, 150 अंश, ठीक हे संगवारी हो। तो ये तरीका से हमन ह ये स्केल अउ ये प्रकार के सहायता से अलग-अलग माप के कोण बनाए ला सीखेन, जो हमन ला प्रश्नावली म प्रश्न के रूप म दे रहिस हे। तो ठीक हे संगवारी हो, यदि जो आप मन ला मैं समझाए के प्रयास करेंव, अगर आपके समझ में आइस होही, तो मोर ये वीडियो ला मोर छत्तीसगढ़ म पढ़इया, मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी तक पहुँचाए म आप मन ह मोर सहयोग करव। खासकर संगवारी हो, वो गरीब लइका मन तक, जिकर आर्थिक स्थिति ह खराब होए के कारण वो मन ह प्राइवेट स्कूल म भी नइ पढ़ सकय अउ ना ही ओमन कोई ट्यूशन क्लास जा सकय। तो ठीक हे संगवारी हो, हमर भाषा, हमर पहचान। जय जवान, जय किसान, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।